स्वागत बा रउआ लोगन के आज के इ वीडियो में। तो चलिए शुरू कइल जाओ भोजपुरी के ताज़ा खबर बिल्कुल फटाफट अंदाज में। वीडियो शुरू करे से पहले रउआ लोग के बता दी कि वीडियो के लाइक कर दी और चैनल के सब्सक्राइब कर दी। हम आप सब खातिर ऐसने वीडियो रोज लेके आवत रहब। पहिलका खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के सुपरहिट गायक नीलकमल सिंह के ओर से, जिनकर गाना सैया जी के मरलस लभरवा फुल ऑडियो सॉन्ग नीलकमल सिंह ऑफिशियल के यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी जाके देख सकीले। दूसरा खबर निकल के आ रहल बा अंकुश राजा के ओर से, जिनकर गाना चूटा नियन सटा तारा फुल ऑडियो सॉन्ग आदिशक्ति फिल्म भोजपुरी के यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी चाही तो जाके देख सकीले। तीसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के रॉक स्टार सिंगर रितेश पांडे और अक्षरा सिंह के ओर से, जिनकर गाना चुनरी झलकौआ फुल वीडियो सॉन्ग हम भोजपुरी के यूट्यूब चैनल पर एक बार फिर से लिरिक्स के साथ रिलीज कर दिया गया बा। एक गाना के वीडियो में अब रउआ लोग इनके वीडियो के साथ साथ गाना के बोल भी देखे के मिली। तो कमेंट बॉक्स में बताएं कि आप सभी के खबर कैसन लागल। चौथा खबर निकल के आ रहा बा गुंजन सिंह व अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर गाना 1600 के सिकड़िया फुल वीडियो सॉन्ग स्पीड रिकॉर्ड्स भोजपुरी के यूट्यूब चैनल पर मगही में रिलीज कर दिया गया बा, जौना के आप सभी जाके देख सकीले। पांचवा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के चॉकलेटी स्टार अरविंद अकेला कल्लू के ओर से, जिनकर फिल्म राज तिलक के गाना बहे पुरवैया रे नंदी फुल वीडियो सॉन्ग इंटरटेन भोजपुरी के यूट्यूब चैनल पर रिलीज कर दिया गया बा, जौना के आप सभी चाही तो जाके देख सकीले। छठा खबर निकल के आ रहा बा दीपक दिलदार और अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर गाना ओके रिपोर्ट फुल वीडियो सॉन्ग वेब म्यूजिक के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर दिया गया बा, जौना के आप सभी चाही तो जाके देख सकीले। सातवां खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और सुभी शर्मा के ओर से, जिनकर स्टेज शो लव कलर सब होई फुल वीडियो सॉन्ग जी म्यूजिक भोजपुरी के यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे, जौना के 98 मिलियन यानी 9 करोड़ 8 लाख से ज्यादा बार देखल जा चुकल बा और ई भोजपुरी के अब तक सबसे ज्यादा देखल जाए वाला स्टेज शो बा और उम्मीद बा कि जल्द ही 10 करोड़ यानी 100 मिलियन के क्लब में शामिल हो जाए। तो कमेंट में बताएं कि आप लोग में से कितना लोग चाहता कि 100 मिलियन के क्लब में शामिल हो जाओ। आठवां और आज की आखिरी खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के चॉकलेटी स्टार अरविंद अकेला कल्लू के ओर से, जिनकर गाना अपना बबुआ से ना हमके मामा कहवाइबे एगोरी फुल वीडियो सॉन्ग आदिशक्ति भोजपुरी के यूट्यूब चैनल पर रिलीज कर दिया गया बा, जौना के आप सभी चाही तो जाके देख सकीले। तो आज के वीडियो में बस इतना ही। कमेंट बॉक्स में बताएं कि आप सभी के आज के ताज़ा खबर कैसन लागल। मिलल जाई अगला वीडियो में, तब तक खातिर प्रणाम।